अम्मा बाद फ़ऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम मुहम्मदुर रसूलुल्लाह वल्लज़ीना माअहु अशिद्दाउ अलल कुफ़ार आमन्तु बिल्लाहि सदक़ल्लाहुल अलियुल अज़ीम। इंतहाई वाजिबुल एहतराम उलमाए किराम, हुफ़ाज़े इज़ाम, मुअज़्ज़िज़ीन हज़रात, हाज़िर जमाअत, अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। अजो की अज़ीम शान मेराज मुस्तफ़ा ए यौम विलादत अली करम अल्लाह वजहुल करीम जी कॉन्फ्रेंस जेका पीरे तरीक़त रहबर शरीयत पीर सैयद गुलाम हुसैन शाह बुखारी कंबर शरीफ वारन जी खिताब सा नूरानी महफिल बनजी वेंदी। इन मुझे चंद घड़ियों मां भी तुहांजी खिदमत अक़दस में हाजिर छो आया। मां गाल कया हजरत अली करमुल्लाह वजो जो शान उन्हनि असहाबे किराम जे शान सा मुंसलिका जेके मुझे ताजदार नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी गुलामी में मुस्तफा सा गड गुजारिया हो। अल्लाह ताला फरमाए तो मुहम्मदुर रसूलुल्लाह है, हजरत मुहम्मद अल्लाह जो रसूल आहे। मुहम्मद जे लफ्ज़ जी माना है अल्लज़ी युहमदु हमदन बाद हमदिन, अल्लज़ी युहमदु हमदन बाद हमदिन। जंहिंजी तारीफ़ करे वरी तारीफ़ कर, तारीफ़ करे वरी तारीफ़ कर, तारीफ़ करे वरी तारीफ़ कर। तारीफ़ करण वारा खुटी वजन मुहम्मद अरबी जी तारीफ़ खुटे ही ना। अते अल्लाह ताला फरमाए वल्लज़ीना माहू आई जेके उन सा गॾु आहिनि। इन वजह मुराद अबू बकर सिद्दीक़ा अशिद्दाउ अलल कुफ़ार ये काफ़िरन जे मथा सख्त आहिनि। इन वजह मुराद उमर फारूक रहमाउ बैनहुम समूरन असहाबे किराम जो पाण में प्यारा। इन वजह मुराद हज़रत उस्मान गनिया तराहुम रुक्कान सुज्जदन यब्तगून फज़लन मिनल्लाह व रिदवाना। तू इन्हनि खे ॾिसंदे त ये कॾहिं रुकूअ में आहिनि कॾहिं सजदे में आहिनि। मतलब ही त मुझे मोहम्मद अरबी जा सब सहाबी अल्लाह जी इबादत में मशगूल आहिनि। इन मां मुराद हैदर करारा, इन मां मुराद केरा हैदर करारा हजरत इब्न अब्बास मुझे ताजदार नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो सौतरा अब्दुल्ला नालो हजरत अब्बास जो पुत्र उन पंजे तफसीर में लिखियो त इन वजह मुराद अबू बकर सिद्दीक भी आहे, उमर फारूक भी आहे, उस्मान गनी भी आहे, हैदर करार भी आहे। ऐ समूरा सहाबा किराम रदियल्लाहु अन्हुम व रदू अन्हु। अल्लाह ताला कुरान करीम में फरमायो त जन जन मुझे मोहम्मद अरबी जी गुलामी में जिंदगी गुजारी अल्लाह उन्हनि का राज़ी आ, उहे मुझे रब करीम का राज़ी आहिनि। अल्लाह अकबर या रसूल अल्लाह। ॾाढी खुशी थी फकीर अब्दुल हफीज हिन जलसे जे इंतजाम करण खां वठी करे बार बार राब्ते में रूबरू फोन ते एड़ी ने के सोहणी गाल कई आ। हिन मुखे चयो था अॻिते हली करे हित जेके भी जलसा थींदा उहे सिर्फ के पीर जे मुरीद हिक जा पीर जा न हुंदा। असां सब अहले सुन्नत वारन जो गॾियलु मक़सद हूंदो हुआ भी हुक्म ही आ त ही जेके भी असां जा तरीक़ा आहिनि वो नक्शबंदी हुजे, वो सोहरावर्दी हुजे, वो कादरी हुजे, वो चिश्ती हुजे, ये सब हिकिड़ा रस्ता आहिनि मदीने जे अमीर मोहम्मद अरबी ताईं पहुचण जा। कादरिन जो रस्तो वेंदो आहे वो भी मदीने जे रोज़े अतहर ते वेंदो आहे। नक्शबंदी बुजुर्गन जो रस्तो भी मदीने
मदीने तैयबा वेंदो आ चिश्तिन जो रस्तो में मदीने तैयबा वेंदो आ सूरवर्दिन जो सिलसिलो में वेंदो आ तो उते वेंदो आ इन जा सरबराह भी तनेस कादिरन जो सरबराह गौसुल आज़म सैयद अब्दुल कादिर जीलानी आ जेकर नक्शबंदन जो सरबराह हुआ तो शाह बहार हक नक्शबंदा जेकर चिश्तिन के दिसंदे ख्वाजा मोइनुद्दीन अजमेरिया ए जेकर सूरवर्दिन जो शान दिसंदे तो मखदूशा शहाबुद्दीन सूरवर्दी मुल्तान जो गौसुल आलमीन आहे ये सब हिक वणा उन जो नूरानी लामू आहिनि इन चैनी लामना जा नूर जी चमकारा या नूरानी लाट मदीने जे मीर जे रोज़े तहरम जा जारी थिया जेका सजी दुनिया के में नूर फैलाए रही आ ये चारों सिलसिला बरहकान ऐ सुन्नियो जेको हिन फकीर कम शुरू कयो आ मां तोहां के इल्तिजा कंदो में कई भी पीर जे गाल में इन अकेले अकेले न अकेले धर्म जा बकरी निखड़ी वने उनके बगड़ खाई वेंदो आ जे करे असा सब सुन्नी मुत्तहद हुंदा से खुदा जो कसम को आप गुमराह ताकत दा कुछ नहीं करे सके सुभान अल्लाह भी सही कुतुबुल आलम इमामुल आरिफीन भी सही सैयदना मोहम्मद राशिद रोज़े धड़ी रहमतुल्लाह अलैह पंजी मरफूजात में फरमायो आया फकीरा बुद्धो अम्हा जो मुर्शिद माया पर कामिल मुरीद तदे आयो जदे बेने पीर मुरीद पीरन जो ता एहतराम कदो तदे कामिल मुरीद आयो छा तहा कामिल मुरीद तरे थींदो जदे हर पीर जो हर मुर्शिद जो हर वली जो हर कामिल जो कदम चुमंदो उनसा अकीदत रखंदो उनसा मोहब्बत रखंदो तहा दुनिया या आखिरत में कामयाब आयो खबरदार पाण फरमायो फकीरो खबरदार जेको कहीं बे मुर्शिद जी बेअदबी तो करे समझे तो मां पंजे मुर्शिद जी बेअदबी तो करे छा फरमायो जेकॾहिं केओ बि कंहिंजो मुरीद कहीं बे पीर जी बेअदबी करे वो उन पीर जी बेअदबी नथो करे पंहिंजे मुर्शिद जी बेअदबी थो करे पीर सैयदना मोहम्मद राशिद रोज़े धड़ी रहमतुल्लाह अलैह फरमायो यो हिन जे लाइ त ही जेके बि दुनिया में वली आहिनि इन जो सिलसिलो मोहम्मद अरबी साहब ले थो अल्लाह वारे जी बेअदबी जेका है मोहम्मद अरबी जी बेअदबी आ हर जलसे में मां भी ॻाल्हाया कंबर वारे सोने जा मुरीद भी ॻाल्हाइनि साईं आशिक़ अली जा मुरीद भी ॻाल्हाइनि ॿियनि बुज़ुर्गनि जा मुरीद भी ॻाल्हाइनि गौस बहावर हक ज़करिया मुल्तानी जा ग़ुलाम भी ॻाल्हाइनि खुदा जी ज़ात जो कसम ही मजमू अहिड़ो सोनो थी पवंदो आहे वातसिमू बिहब्लिल्लाह जमीअन वला तफरकू अल्लाह जी रस्सीअ खे मज़बूती सां चिंबड़ी पओ टोला टोला न थियो हिक ॿिए खां निखड़ो न जुदा न थियो वा गजी अल्लाह जे रसूल जी रस्सीअ खे मज़बूती सां वठंदो उहा रस्सी मुख़्तलिफ़ पीरनि जी न है वो रस्सी अहले सुन्नत जी आहे इश्क़ मुस्तफा जी रस्सी आहे सुभान अल्लाह असा अहले सुन्नत वारन जो अकीदो ही अजीम आहे मथा खां त ताजदार नबी जी मोहब्बत असां जी दिल में आहे छो रखंदा आहियूं मोहब्बत हिन जे करे जो मुझे सोहणे ऐलान फरमाए छड़ियो हो पाण फरमायो त मन हब्बनी कान मई फिल जन्नत ताजदार नबी पहिरियों तो फरमायो तो ला युमिनु अहदुकुम हत्ता अकूना हब्ब इलैहि मिन वालिदिही व वलदिही व अन्नास अजमईन अमामा एतरे ते को भी मोमिन नथो बनजी सके जेतरे ते मां मोहम्मद अरबी सा पंजे पिउ खा पंजे मां खा पंजी भेण खा पंजी भाउ खा पंजे पुट खा पंजी धीअ खा सॼे जहान का वधीक दूसरा मोहब्बत नथो रखे त मोमिन न है या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम
वसल्लम जे कदे अमा सा मोहब्बत करियो अब्बे का भी वधीक अम्मा का भी वधीक धीअ का वधीक पुट का वधीक पंजे सा का वधीक या रसूल अल्लाह तो सा मोहब्बत करियो मिलतो छा मदीने जे ताजदार फरमायो मन हब्बनी कान मई फिल जन्नत मुझे मुस्तफा फरमायो जे को मूसा मोहब्बत रखंदो मूसा जन्नत में गड्डो हुंदो असा जो अकीदो आ सुन्नन जो तो मुझे मुस्तफा जी मोहब्बत जे बदल में मदीने जे ताजदार सा जन्नत में गड्डो हुंदासु आयो न कापो सहाबा किराम सा हिक सा न चैनी यारन सा इमाम बाकिर कंजो पुत्रा इमाम ज़ैनुल आबिदीन कंजो बच्चो इमाम करबला जे शहनशाह इमाम हुसैन अली मकाम जो वो बचड़ो हैदर करार जो उन का के मसलो पूछो अकीदे जी गाल गौर से बुधो पर उहा जे अहल बैत किराम इमाम किराम बयान करे व्याहन एकरे मानू पूछा के सही तलवार जे मुठे में चांदी मढ़ाण जायज है या न इमाम बाकिर से फरमायो तो हाओ तलवार जे मुठे के चांदी मढ़ाण जायज हिन जे करे जो तलवार जे मुठे के सिद्दीक अकबर चांदी मढ़ायो हु हमरा हकार जी सही तू में सिद्दीक तो चली इमाम बाकिर अलैहिस्सलाम फरमाया तो नाम सिद्दीक मां हुसैन जो बचड़ो थो चवा अबू बकर वाकई सिद्दीक जे को अबू बकर के सिद्दीक नथो मजे पियो क़यामत ताईं वो कूड़ो हुंदो हजरत अली मुर्तजा के एकरे भेरे हजरत अली अबू बकर सिद्दीक मुबारक रे साई अमा के मुबारक हुजे पाण फरमायो छाजी मुबारक अबू बकर सिद्दीक फरमायो सोहना हैदर मां सोहने आका का जो बुधो मुझे महबूब फरमायो त क़यामत जे दिहाड़े कुल सिरात अली मुर्तजा बीठो हुंदो जे के टिकट दींदो सनद दींदो इजाजत दींदो वो जन्नत में वेंदो जन्नत न वेंदो हैदर करार फरमायो त तोखे बि सोहना मुबारक हुजे हजरत अबू बकर सिद्दीक फरमायो अली मुर्तजा मुखे छाजी अली मुर्तजा शेर खुदा पार फरमायो मदीने जे ताजदार मीर मोहम्मद अरबी अलैहिस्सलातु वस्सलाम मुखे इने फरमायो हो ओ अली जन्नत जी टिकट उनन के दी जाए जे जी मोहम्मद अबू बकर उमर सा होजे शान सिद्दीक अकबर जिंदाबाद सिद्दीक हिजरत वाला टाइम मुख्तसर सही 5 मिनट गले हां हिजरत वाले मौके ते गारे अबू बकर सिद्दीक अर्ज को या रसूल अल्लाह उन्ने लगिया अदा पानी दरिया में चश्मे में खूह में नलके में हुंदो आ ना मक्के जा पहाड़ जन दिठा निकारा ठूठ पहाड़ में पानी कोने को पर अबू बकर के खबर आ त एड़ो यार गड्डो जेको घुरंदो वेंदो सो मिलंदो वेंदो या रसूल अल्लाह उनने लगी पानी ने कोन फरमायो अबू बकर ने गार में पानी काढो पान फरमायो गार में अंदर वञ तुझे लाइ पानी मौजूद आ अंदर वया उते पानी खीर का छो माखी का मिठो मुश्के अतर का वधीका खुशबूदार पानी पी करे मोटी आयो पाण फरमायो अबू बकर तो के खबर यो पानी तुझे लाइ किथा आयो जने तो के मुखे चयो त या रसूल अल्लाह उन्ने लगी त अल्लाह जी जात जिब्रील के हुक्म कयो ओ जिब्रील जन्नत जे नहर जो ताल्लुक इन गौर से बनाए त जी मुझे मोहम्मद अरबी जो गुलाम अबू बकर ने मुझे पानी पिए सुभान अल्लाह बकर तो के भी खुशखबरी बुधाया
छा बी खुशखबरी बुधाया तफसीर दुर्रे मंसूर बा किताब जा नाला पंजन किताबन तफसीरन जा नाला पन्ने ते लिखी खणी आयो है पनो आहे गाम जी हवाई में है खुशखबरी बुधाया है हजरत अबू बकर सिद्दीक सोने जो या रसूल अल्लाह मुझे अबू अमातो ता कुर्बान पाण फरमाया अबू बकर तो सा बुग़्ज़ रखण वारो जन्नत में न वेंदो चाहे 70 नबियन जे तरह इबादत ऐं अमल करे घणनि नबियन जा तरी सॼी दुनिया जा इंसान इबादत कन हिक नबीअ जे बराबर नथा थी सघनि ऐं मुंहिंजो मां फरमाए थो 70 नबियन जे तरी इबादत करे अबू बकर जो दुश्मना जन्नत में न वेंदो अबू बकर तोखे मुबारक हुजे अली उल मुर्तज़ा जो शान उमर फारूक आज़मा उस्मान गनी जो हिकड़ो मिनट जी सिर्फ गाल बुधाया वाहियात हजरत उस्मान गनी जो लक़ब ज़न्नूर है छा लक़ब थसे बिन नूरन वारो यानी मुझे मोहम्मद अरबी जो न्याणी के बात थी करे उनजे निकाह में आयो अरे जे मुझे मुस्तफा जो न्याणी नूर हन तो मोहम्मद अरबी तो अफजल नूर है नालो अमर जो बीबी क्रीस नानी जो नालो है उम्मे हकीमुल बबगा मुझे उस्मान गनी ज़िंदूरैन जी नानी हजरत अब्दुल्ला जी सगी जाड़ी भेड़ा न समझ में आएगा हजरत अब्दुल्ला केर मुझे मुस्तफा जो बापो ताजदार नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो प्यूजी सगी जाड़ी भेड़ा वो हजरत उस्मान गनी जी ननिया अरे सिलसिले के तदेसो पंजी पीढ़ी में जो मुझे मोहम्मद अरबी सा मिले तो के पंजे अब्बे जी पंजे चाचे जी पंजे मामे जी पंजी कौम जी मां त इने चौदस को चाचड़ कौम के गलाई तो मुझे तकलीफ थींदी आ मुझे मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो अबू उस्मान गनी न्याणो बिया है तो उनी जी नानी जे काए मुझे मुस्तफा जे अब्बे जी सगी भेना ए अली उल मुर्तज़ा त अली आ ना जो मुझे सोने फरमायो हो अली उल मुर्तज़ा तू कसवटिया चाहे कसवटिया खरे ऐं खोटे के सुञाणप जी मोमिन ऐं मुनाफिक जे सुञाणण जी सोनारन वटि भी कसवटी हूंदी आहे उन में चांदी रखंदा आहिनि चाहे सोन रखंदा आहिनि उनखे खरे ऐं खोटे जी ख़बर पवंदी आहे त हिन में कच केतिरो आहे मेर केतिरो आहे मिटी केतिरी आहे असुल सोन केतिरो आहे मुंहिंजे ताजदार नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो ओ हैदर करार तू मोमिन ऐं मुनाफिक जे सुञाणप जी निशानी आहे तुंहिंजी तारीफ़ कर मोमिन जो मुंहुं बाक़ी पवंदो मुनाफिक जे मुंह में गुंज पइजी वेंदा बचड़ा बेड़ा जो पाण फरमायो अल हसन वल हुसैन सैयदा मिन शबाब अहल जन्नह मुझो हसन हुसैन जन्नत जे जवानन जा सरदार आहिनि ऐं अमर भी एड़ी जो जंहिंजे लाइ मुझो ताजदार तो फरमायो अमा तरदीन अंत कुनी सैयदतुन निसाइल आलमीन ओ खातून जन्नत तो जो अल्लाह एडो शान कयो आ जो जॾहिं क़यामत जो ॾिहाड़ो थींदो नबियन जूं घरवारियूं पुठिते हुंदियूं तुंहिंजी सगी अमर खदीजतुल कुबरा भी पुठिते हूंदी तू सॼे दुनिया जे जहान जे औरतुनि जी सरदार हूंदी मुझे महबूब फरमायो अली मुझो इने भाव जी हारून अलैहिस्सलाम मूसा अलैहिस्सलाम जो भाव मोहब्बत रखनी है कैसा ताजदार नबी सा मोहब्बत रखनी है उन्हीं जे अहल बैत बच्चन सा मोहब्बत रखनी है चैन यारन सा मोहब्बत रखनी है समूरन असहाबे किराम सा मोहब्बत रखनी है समूरन वलियन सगोरन सा मोहब्बत रखनी है सैयदना अब्दुल कादिर जिलानी पीराने पीर सा ए मोहब्बत रखनी है हर पीर मुर्शिद हर वली सा तॾहिं त असां सुन्नी कामयाब थींदासूं व आख़िर दवाना अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन।